हेलो गाइस, स्वागत है आप सभी का हमारे यूट्यूब चैनल पे। तो चलिए आज के वीडियो के स्टार्ट कर जा और जाना जा आज के कौन वीडियो बा। गाइस तो रोज सभी खातिर लेके आयल बनी भोजपुरी के एगो मूवी जौन की काफी क्रेज मचले वो का टीजर, वो भी ज्यादा देरी के ना 50 सेकंड के सिर्फ टीजर रिलीज भइल बा। अभी एक मेन टीजर आवे वाला बा दीपावली के लगभग आई एक टीजर। ऐसे चले रहो सबके हम बता दी फिल्म के टीजर के नाम का है। तो गाइस इस सब फिल्म के टीजर के नाम है राजा राम, जौन की काफी क्रेज में चले बा एक टीजर। गाइस ये जौन मूवी बा राजा राम बहुत ही क्रेज मचावे वाला मूवी बा, पूरा सुपर डुपर हिट रहे वाला मूवी बा। गाइस तो ये मूवी में जौन हीरो बा ना वो पर खेसारी लाल यादव, अपन ट्रेंडिंग स्टार भोजपुरी इंडस्ट्री के। ये मूवी में खेसारी लाल यादव एक्ट करता ना ऐसे प्रभु रामचंद्र, भगवान रामचंद्र के रोल करता है, जौना में इनके प्रजा भगवान कहता ना, लेकिन ये माने के तैयार नहीं का कि भगवान हम। इस फिल्म में इस सीन देखे के मिली हमनी के। गाइस तो ये फिल्म बहुत ही धमाल मचावे वाला मूवी आवे वाला बा। अभी एक टीजर मेन टीजर रिलीज नहीं के भाई, छोटा सा एक टीजर रिलीज होल बा जौन 50 सेकंड के वो टीजर बा जौन काफी क्रेज मचावता अभी यूट्यूब चैनल पे। तो ये मूवी के अभी पूरा सॉन्ग भी रिलीज नहीं के भाई, एक दो सॉन्ग रिलीज भइल बा जौना में एगो बा चुमा चुमा बहुत ही ज्यादा ट्रेंड करता, वो अभी एक नंबर ट्रेंड पे ट्रेंड कर रहा बा। गाइस तो ये बीच खेसारी लाल यादव के एगो सॉन्ग रिलीज भइल बा जौना के बोल ह ई का करेलू बहुत ही सुपर डुपर हिट धमाकेदार लोकगीत है। गाइस तो ई सॉन्ग हमें के खेसारी लाल यादव के साथ भोजपुरी इंडस्ट्री के फीमेल सिंगर शिल्पी राज कैले